संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव कि आप मन सबके साथ स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, आज हरे छेरछेरा, तो छेरछेरा तिहार के आप सबो झन ला मोर अउ मोर परिवार के तरफ से छेरछेरा के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। आप मन के घर द्वार धन धान्य से भरे रहे, यही मैं कामना करत हव। अउ देखथन आज छेरछेरा में का स्पेशल होने वाला है। हाँ, तो छेरछेरा कहा ना। छेरछेरा, छेरछेरा। बोलो, बने लागत। एमा? अउ मैं, एमा एक, एमा एक झिन। आओ, ये बता। अउ दू झिन। ये तो सारे कभी भी है। एकर कॉन्ट्रैक्ट कर देना तुमन के। आधा दिन में नहीं जाना, कहे? हाँ। हमन तो कहन भाई छेरछेरा दाई, चला ना। बाहर, बाहर, बाहर। अरे बाहर तो चल। चल ले। ना, ना, ओतका डार, ओतका डार। 12 नहीं छोड़ा था, 12 पर डाल। 12, 12, डाल, डाल, भाई, डाल, डाल। बस, अंत डाल। ना, ऐसे डाल ना पूरा। डाल देना वो, तसला में वो, भाई। मैं नहीं खाऊं। तो दांत लेके पता चला कि मैं नहीं खाऊं। भाई, चला। छेरछेरा देवा ना दा, कहाँ दे हरा? पैसा लाए रा ना दा, पैसा लाए रा ना दा। जल्दी देवा ना। संगवारी हो, मोर दाई के ये मानना हरे कि कोनो रूप म भगवान आ जाए और आके धान ल ले जाए, एकर वजह से वो महाराज एकरा से मांग करत रहिसे। एक बोरी पा गेन अउ जात हन। संगवारी हो, ये देखो, आप मन सोचत होहू ये ह काय, त बता देथव, ए हरे गुड़ और ए हरे मूंगफली के बीज, जेला हमन मतलब कूचे हन, और ए हरे काला मरीच, का का बोलथे, अदरक, सूखा हुआ अदरक और सौंफ, का का बोलथे संगवारी हो, मैं नहीं जानत हव। और ए हरे नारियल, जेला मैं भी कद्दूकस करे हव संगवारी हो, ये देखो, मस्त एला कद्दूकस करे हव नारियल ला। वैसे तो सूखा नारियल लेना रहिसे, लेकिन सूखा नारियल नहीं रहिसे, त एहा कच्चा वाला नारियल अपन जो यूज़ कर सकत हो। तो मैं ह बनाने वाला हव नया रेसिपी, ए हरे गुड़ के मसाला। तो संगवारी, मैं बनात हव, एकर नाम हे गुड़ के मसाला बोले जाथे, और ए हरे गुड़ और ए हमन ओकर मसाला हे बे। और बनाए तेला, तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। पसंद आही त लाइक, शेयर और जेमा सब्सक्राइब नहीं करते, तेमा सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, थोड़ा सा तिल चाहिए। देखो, थोड़ा सा तिल लिए हव, ज़्यादा कस नहीं लिए हव। ये देखो, थोड़ा सा तिल और जायफल भी लागी, लेकिन मैं जायफल ला स्किप कर दिए हव। तो ये तिल और जायफल लागी। ये देखो संगवारी हो, एला बनाए हव, गुड़ के मसाला बोलथे, जो हो बहुत सुंदर दिखत हे। ये देखो, आप मन कोई भी आकार दे सकत हो। ये देखो, एला मैं थोड़ा चॉकलेट के जैसे बनाए हव, ते में रखे रहे तो देखो पूरा चिपक गे हे, जो है निकलत नहीं है। ये देखो, ते में बनाए रहे, जेला चॉकलेट के जैसे आकार दे दिए हों एला, और ये हो गया लड्डू के जैसे। एला आप मन ला ऐसे बतात हों, ये देखो, ये देखो, एकर आवाज ला। ढेर सारे बनाए हवं। तो ये देखो संगवारी हो, कत्ता सारे बनाए हवन। ए हरे दवाई ए बोल सकत हो, या आप मन मस्त खा सकत हो, चॉकलेट के जैसे। ये देखो, चॉकलेट के जैसे दिखत भी है। एला बनाए हन, जैसे कि हाथ पैर में जो सर्दी के कारण दर्द देथे अउ बादंसी होथे नहीं, तो हाथ पैर में जो दर्द देथे, नस नस में, एमा गर्मी पहुंचाथे, एकर वजह से। अरे मैं खुद खाथों संगवारी हो, जो खाए में बहुत टेस्ट, खाए में भी बहुत सुंदर लगत हे। आप मन कोई भी खा सकत हो। तो ये हरे गर्मी के लिए, जेला बहुत ज्यादा सर्दी पकड़थे और हाथ पैर में दर्द देथे, बादंसी वगैरह होथे, तो एकर लिए संगवारी हो जो खाए में बहुत अच्छा है। तो हमर तबियत ठीक हन, फिर भी एला खात हन, क्योंकि बहुत अच्छा लगत हे। तो आप मन भी एक बार बना के जरूर देखिए। तो आज की वीडियो बस अत्ते दूर तक रखते हैं। वीडियो अच्छा लगे सही तो लाइक कर दू, शेयर कर दू, जे नया आए हो चैनल में सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।